चलो, रेडी हो चुके हन बहिनी घर जाए बर, एक्साइटेड हन मिले बर अपन बहिनी से। बहुत दिन बाद मिलबो। कब मिले रहेन जी? जय जोहार संगवारी हो, मैं प्रीति लहरे आप मन के स्वागत करत हूँ एक नया व्लॉग में। तो कैसे हो आप मन? आप मन के काम बुता कैसे चलत हे, सब कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। अउ अभी के बजत हे जी? 6:45। 6:45? हाँ, सही सही बता। अबे, 6 बज के 45 मिनट रे। हाँ, 6 बज के 45 मिनट होवत हे संगवारी हो, सुबह के, मतलब सुबह के। अउ साथ में गुड मॉर्निंग, ताहू गुड मॉर्निंग बोल जी। Good morning, good morning, good morning. अउ हमन हा रेडी हो चुके हन संगवारी हो, कहाँ जाए बर? कहाँ जाबो जी? मत बताबे। सारी जगह। बता दीजिए, बता दी संगवारी हो, आज जावत हन मोर छोटे वाले बहिनी से मिले बर। अउ पहली बार ओखर घर जाथन हमन हा। एको बार नहीं गे हमें ओखर घर। अउ यहू नहीं गे हे, अउ भाविया हा तो भी नहीं गे हे, है ना जी भाविया? हाँ, पहली बार ओखर मतलब जिहाँ रहिथे उहाँ जावत हन। अउ चलो फिर चलथन, देखो हमर रूम कैसे परे हवे। एह जमाहू बोलिस हे, ओखर बाद जमाइस भी नहीं है। अब वहाँ से आबो, ओखर बाद पूरा सेट करबो रूम ला, है ना जी? हाँ जी। हाँ, गर्मी लगही, भाविया ला अउ पहनात हस, वो देख फ्रॉक पहिने, ओखर बाद अउ पहिने हेवय। पहिरा ना लगा, बस। कोट भी पहिने। ओ, रोत बेटू। जय जोहार संगवारी हो, कह दे भाविया। हम लोग घूमू जा रहे हैं मौसी घर। भाई के मत पहनाओ, ला साल में ओढ़ाहूँ मैं। हाँ? हाँ। ए दे पर्स हवय। ए दे। ए लल्ला खरे हे। ठंडा लगी ना, ठंडा तो। तो ए दे, ओढ़ाहूँ कहाँ ना? तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो। फिर अभी निकलबो सुबह सुबह हमन हा। अब हमर साथ साथ आपो मन चलो मोर बहिनी घर। अब मैं कैसे दिखत हों, कमेंट में बताहू। अउ हमन सब झन कैसे दिखत हन, कमेंट में बताहू भाई, मोला बस नहीं। ओ, चल, जा, जाबो, चल, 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 ए दे, हो गे, देख लो, दे जी। चलो, रेडी हो चुके हन बहिनी घर जाए बर, एक्साइटेड हन मिले बर अपन बहिनी से। बहुत दिन बाद मिलबो। कब मिले रहेन जी? रक्षाबंधन, है ना? हाँ, चल, चल, आजा, आजा। हाँ, मो बेटू, मो बलो थेले। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो, आगे का होही बताबो। जाबो बाइक में। तो तोर बिना कैसे जहाँ ले बता। और पीछे पड़े हस कहात हस तेन हा, देखा संगवारी हो कैसे कहात हे, मोर पीछे पड़े हे कहात हे। पीछे नहीं पड़बो, कामा जाबो, बस में नहीं जान। असन तो लेगते नहीं या, देख ना, एती निकलन दे मोला। अतका निकल जाही। आय? निकल जाही कि पार खोला? यहाँ दे गाय मन भी जाही हमार साथ। हटो, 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 गाँव जा रहे हैं, हटो, साइड हो जाओ। गेट बंद कर दो। हो दे, आवत हे तो। भाभिया लवा दे घुमात हे दादा हा। मत जावा कहात हे। या दे ब्रश करत हे। हाँ, भाभिया खुश हे गाँव जाए बर। कहाँ गो? हाँ? हमर गाड़ी निकल गे, अब जाबो संगवारी हो। बाय। निकल चुके हम संगवारी हो। चलो जाके मिलबो जात जात रोड में, है ना भाभिया? संगवारी हो, हमन हा पहुंच चुके हन बीच रास्ता में। भाभिया के डांस चलत हे। अउ ये देख खेत में भाजी हे संगवारी हो, तिवरा भाजी। जा जी, तिवरा भाजी लावे टोर के। भारी ठंडा लगत हे संगवारी हो, ठिठुर गेन हमन तो। अरे जी, ठिठुर के देख। तोर सकल नहीं दिखत हे। अरे जा रे, भाजी लाबे ना भाभी, खाबो। पर दे, तिवरा भाजी दिखत हे। देखे जाबे? नहीं जान खुदे। ले बेटी, बैठ तो थोड़ा से। यही में रील्स वीडियो बनाबो संगवारी हो थोड़ा। है ना जी? बनाबो, बनाबो। चल नहीं, थोड़ा सा बना। तो बहिनी जी जाए बर। नहीं, थोड़ा सा। बनाओ ना करके रही चाहे। बना के रखे होही खुदे। ले ना, ले ना, भाभी वाला पकड़ ना। अरे यार, कैसे कथा जाए, अच्छा ही लगे, ये चीज़ बीच रास्ता। हाँ, बीच रास्ता में तो अच्छा नहीं लगे, वायरल हो सकता। संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं अपन बहिनी घर। अउ वो दे हमन लेगे बर आए हवे, चढ़ात हे ऊपर। अउ ये दे आवत हे भाविया के पापा ह। अउ चला चलबो हमन घर अंदर। अउ रखा तो रख दे का दे। फाइनली संगवारी हो, हमन पहुँच गेन अपन बहिनी घर। ये देखो, अउ अपन बहिनी से मैं ह नहीं मिला सकूँ आप मन ला संगवारी हो। ओकर एक कारण हे, कारण ला आप मन ला नेक्स्ट वीडियो में बताहूँ। तो चलो, आज के ब्लॉग वीडियो में बस इतना ही। मिलबो अब नेक्स्ट ब्लॉग में। टाटा बाय बाय, अपन अपन ख्याल रखू, शेयर कर दो वीडियो।